जागा कुंभकर्ण बूझा कहो भाई। का बात हे भइया, कइसे उदास दिखत हस? अच्छा, कुंभकर्ण जब उठ के बइठिस ना, त ओतका बेर तुलसीदास जी लिखे हे, जे रामायण म अइसे दिखत हे भयानक, जाना माना स्वयं काल ह, स्वयं यमराज ह सुते रिहिस तेन ह उठ के बइठ गे का। मानहु काल देह धरि वैसा, जागा निश्चर देखिय कैसा। कइसे दिखत कुंभकर्ण ह? त काल बरोबर दिखत हे। त उहीच भर थोरे दिखथे का, हमू मन तो ओसने दिखथन। सूत के उठथे आदमी ह, त ओकर शकल ह लेवल में नइ आय रहय ओतका बेर। हाँ, आँखी कान ह उसवाए उसवाए सही नइ दिखथे। अउ टप ले आदमी सुत उठ के कोनो ल चिन्हे घलो नइ सकय। काबर मोबाइल ल चालू करबे ना, त टप ले कोई नंबर नइ लगय। हाँ, अउ 1-2 मिनट साफ होय लागथे। ओसने आँखी कान ल हमरो रमजे लागथे, "अरे मितान तैं हरे, मैं कोनो होही कहत रहेंव।" माने एला टावर नइ मिले रहय आँखी ला, जाने? फुलहा फुलहा दिखथे। आदमी जब मुंह कान धो लेथे, दतवन मंजन कर लेथे, चाय पी लेथे, तब ओकर शकल ह लेवल म आथे। त रावण ल पूछिस, "का बात हे?" त रावण ह हिसाब से नइ बतातिस का, जइसे तइसे बात हे भाई, का करबे, लंका के सर्वनाश होवत कुंभकर्ण, मैं हार जाहूं तइसे लागथे भाई। नहीं, अउ मेछा म ताव देवत, क्या बताऊं कुंभकर्ण, ये हो गया, वो हो गया, 5 हो गया, 15 हो गया। बहन सुपनखा के नाक कान कट गई, 14,000 सैनिकों सहित भाई खरदूषण तीसरा दुनिया से निकल गए, जल के खाक हो गए, अशोक वाटिका उजड़ गई, लंकापुरी जल गई, हजारों निशाचर मारे गए, लंका वीरों से शून्य हो रहा है। लड़ाई में तुम्हें भेजने के लिए मैंने तुम्हें जगाया है। घमंड के साथ बोलत हे, क्या बताऊं कुंभकर्ण, देख, ईल कथे रस्सी जल गे, फेर ओकर ऐंठ ह, हाँ, ऐंठन नइ गे, ठीक हे। कथा कही सब तेहि अभिमानी, ए दे चौपाई में लिखा हे शब्द। भगवान शंकर कथे पार्वती, अतका खुरखुन माते हे लंका म। हनुमान जी गिस त ओला बेंदरा बेंदरा, कई पइत बेंदरा बेंदरा कहि दिस, महूं बेंदरा कहिथंव गा ओला, हनुमान जी ला। लेकिन मोर कहे के भाव अलग रथे, मोर कहे के शैली अलग हे, हर मंडली वाले के शैली अलग हे, ठीक हे। अउ शैली से सुहाथे। कका ह जब प्यार से भतीजा ल गारी घलो देथे, तेनो ह सुहाथे, काबर ओमा प्यार भरे रथे, ठीक हे। दाई ददा अपन लइका ल मारथे घलो अउ दुलारथे घलो, ते दूसर के नइ मारे सकत, रिपोर्ट कर दिही। त मारत घलो बनथे अपन ह अउ दुलारत घलो बनथे, हे ना? ए भाव हे। तो घमंड, घमंड, घमंड। कहे कहे के शैली अलग होथे। त महूं बेंदरा बेंदरा कहिथंव हनुमान जी ला, लेकिन मैं प्यार से कहिथंव, ओकर दया दृष्टि मोर ऊपर बरसथे। तब जेन शब्द के बारे में कल्पना नइ करे रहंव, तेनो शब्द मुंह से निकलथे। ये मोला एहसास हे। ओकर वंदना काबर करथन हमन देवी देवता मन के, गुरु गुरु आपन के, माता पिता के, पूरा समाज के वंदना काबर करथन? तो सबके आशीर्वाद तो पाए बर वंदना करथन। कइसे? तो मैं बेंदरा कहिथंव तो ओकर भाव अलग हे। अउ रावण भरे दरबार म बेंदरा बेंदरा कहिस गा, तब एक झन सियनहा कथे, "वो बेंदरा नइ कहना रिहिस रे रावण ला। वो बेंदरा काबर कहिस होही? बेंदरा बेंदरा कहिस, एकर सेती लंका में एक ठन चेंदरा नइ बाँचिस।" प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। चौपाई लिखा हे गा, रहा न नगर बसन घृत तेला, न तेल बाँचिस, न घी बाँचिस, न कपड़ा ओन्हा बाँचिस। तो बेंदरा कहे तेकर सेती चेंदरा नइ बाँचिस। ए भाव। तो सज्जनों, माता पार्वती पूछे, कतेक पन घमंडी रिहिस रावण ह महाराज? प्राणनाथ, कतेक पन घमंडी? त इही लंका कांड हे, लंका कांड के चौपाई हे। टिटहरी के दरी सरग नइ रोकावे गा, नइ हरकावे। नइ थमावय। इही लंका कांड म चौपाई लिखाय हे। कभू कभू कोनो कोनो आदमी मन ला विचित्र लगथे, कैसा कैसा बोलथे मंच म बइठ के अइसे, त ओसनो लिखाय हे बाबू, अइसे घलो किथे, ओसनो लिखाय हे। त ते पढ़े कहाँ हस रामायण ला? हैं? तरिया उथली हे धन गड्ढा हे, त धंसे ल लागही, गांव कइसना हे, त बसे ल लागही, अउ सोना कइसना हे, हाँ, त घसे ल लागही। ठीक हे? तरिया पार म रेंग रेंग के गम पा जाबे, कतका गड्ढा हे, हाँ, त टोंटा भर म जाके धंसे ल लागही। ये सब सियान मन के बात हे। त टिटहरी चिरई तरी सरग नइ रोकावय, हैं? त जइसे टिटहरी चिरई ल अपन आप ऊपर घमंड रथे पार्वती, ओसने राजा रावण ल अपन आप के ऊपर में घमंड रहिस। संसार के सब चिरई चिरगुन मन अपन खोंधरा में रहिथे, घर दुवार में आराम विश्राम करथे, त वो टिटहरी चिरई ह बीच भांठा में सुते रहिथे, अटंगर भांठा में, डिलवा में। सुते रहिथे, ठीक हे। अरे चुरुमुट्टू सुत जतिस, एकंगू सुत जतिस, उबड़ी सुत जतिस, गोल लमाक सुत जतिस, त नहीं, दूनों गोल ऊपर टांग के सुते रहिथे। त दू चार ठन चिरई मन पूछिन ओ टिटहरी चिरई ला, कस गा, हमन घर कुरिया में रहिथन, खोंधरा में रहिथन, अउ तें दुनिया के बाहिर बा, बीच भांठा में सुते रहिथस, अटंगर में। तब टिटहरी चिरई कथे, का हे न रे, मैं स्वतंत्र ख्याल के आदमी हूँ, स्वतंत्र ख्याल के चिरई हूँ, मोला दुनिया के डर नइ हे। जेन डर गे, हाँ, त वो मर गे। जेन हिम्मत करथे, हाँ, त दुनिया ओकर कीमत करथे। मोला ककरो कोई डर भय नइ हे, एकर सेती स्वतंत्र खुल्ला वातावरण में सुते रहिथों। चिरई चिरगुन मन कथे, बढ़िया बात हे भाई, तोरे करेजा बड़े रहय, हमी मन छोटे करेजा के रहे रहे। त सुते रहिथस ठीक हे गा, त गोल लमाक सुत जाते, त दूनों गोल ऊपर डहर काबर टांग दे रहिथस? तब टिटहरी चिरई कहिस, तुंहर समझदारी मोर समझदारी में जमीन आसमान के मन अंतर हे बाबू। ये दूनों गोल ऊपर डहर जेन टांग दे रहिथो ना, एमा बहुत बड़े रहस्य हे। अलहन ल कोनो नइ जाने। नींद परे म, सुते बसे म, बादर गिरथे तब कइसे करबे? अब बताओ, चिरई हे, चिरई नइ हे। काड़ी बरोबर ओकर दूनों पाँव ह दिखथे, हैं? खुल्ला वातावरण में सुते रहिथंव रे, अलहन ल कोनो नइ जाने रहय। त रात बिकाल के अगर कहूँ खुदा न खास, हैं? बादर गिर भी गे, त मोला कोई डर भय नइ हे, इही म हरकाय रहिहूँ। दूनों गोड़ म हरकाय रहे। मोर ऊपर 5 पैसा दवा धक्का नइ आवय। तो चौपाई इही रावण के बारे में भगवान शंकर माता पार्वती करा कहे हे, कोई छोटे मोटे वक्ता नो हे भगवान शंकर। उमा रावनहि अस अभिमाना, उमा रावनहि अस अभिमाना। उमा रावनहि अस अभिमाना, उमा रावनहि अस अभिमाना। जिमि तिष्ठिप खग सूत उदाना, राम सिया रामा सिया रामा। जिमि तिष्ठिप खग सूत उदाना, राम सिया रामा सिया रामा। झन जा मोर भीतरे, मोर बन गइया चराए बर। झन जा मोर भीतरे, मोर बन गइया चराए बर। मधुबन गइया चराए बर रे, मधुबन गइया चराए बर रे, मधुबन गइया चराए बर रे। झन जा मोर भीतरे, मधुबन गइया चराए बर। झन जा मोर भीतरे, मधुबन गइया चराए बर। जंगल के बात बेटा कांटा या खूंटी, लाला गजब दुख पावे। जंगल के बात बेटा कांटा या खूंटी, लाला गजब दुख पावे। जंगल के बात बेटा कांटा या खूंटी, लाला गजब दुख पावे। जंगल के बात बेटा कांटा या खूंटी, लाला गजब दुख पावे। घर म रहिबे माखन खाबे। घर म रहिबे माखन खाबे। मीठ मीठ मुरली बजाबे रे बेटा मोर। मोर बन जुड़ा हर तरसे सुन बर पैजनिया। जुड़ा तरसे सुन बर पैजनिया। अध पहर मोर जुड़ा हर तरसे सुन बर पैजनिया। अध पहर मोर जुड़ा तरसे सुन बर पैजनिया। चंदा कस गोरी मैं हर लाहूं। चंदा कस गोरी मैं हर लाहूं। तोर बर नवा दुल्हनिया रे बेटा मोर, मधुबन गैया चराए बर। झन जा मोर बेटा रे, मधुबन गैया चराए बर। झन जा मोर बेटा रे, मधुबन गैया चराए बर। झन जा मोर बेटा रे, मधुबन गैया चराए बर। झन जा मोर बेटा रे, मधुबन गैया चराए बर। प्रेम से बोल श्री कृष्ण कन्हैया की जय, यशोदा मैया की जय। कथा कही सब तेहि अभिमानी। अउ अभिमान के घर सदा खाली होथे। हजारों बार सुन डरे हन, अउ एती हजारों बार सुनबो। कब तक के सुनबो? जब तक सांस रही, तब तक के सुनबो। खाना खाए तो प्यास रहे, कथा सुने तो वो जियत भर सुने के आस रहे। अरे खटिया म परे रहिथे तेनो सुनाथे का, गरुड़ पुराण नइ सुनाथे? वो सुनत नइ सुनत उही जाने भाई। ठीक है। अब का पता भैया, वो घर के मन सुनथे तेन ह सुना। जीभ ह वहाँ तालू म जाके चिपक गे हे, आँखी कान ला छटकारे धर ले हे। हाथ नारी सनसनौहन जुड़ावत हे, घर के मन दही तुलसा घोरत हे, डिहवार मन छेना लकड़ी जोरत हे, अउ गरुड़ पुराण चलत हे। लखन श्री रामचंद्र की जय। तो घमंड नहीं करना चाहिए। घमंड हे तेन हा, घमंड में आदमी हा मुड़ भरसा गिरथे। जय विजय असन मन विष्णु भगवान के मुख्य द्वारपाल हे गा। अखंड तपस्या करके बैकुंठ तक गे रिहिस ओमन। त नीचे से जेन ह ऊपर जाथे, तेन ला उन्नति कथे, उही ला सुंदर बात कथे, उही ला प्रमोशन कथे। अउ जेन ऊपरे डहर ले कहूँ मुड़ भरसा खाल्हे डहर आथे, हाँ, त ओला फेर प्रमोशन नहीं कहे, ओला डायरेक्ट डिमोशन कथे। हाँ, अवनति, उन्नति नहीं, अवनति। घमंड तेन ह पतन के कारण हे। घमंड में आदमी गिरथे। पहली, दूसरी, तीसरी, चौथी, पांचवी, छठवीं, 11वीं, 12वीं, हाँ, पूरा फाइनल कर दे रहिथे। अब एक झन लइका आठवीं में 3 साल ले घोरिया हे। एक झन घर में हम पूछेन, "भाई, कौन लइका स्कूल, कौन कक्षा में पढ़थस देव सिंह?" "आठवीं पढ़थंव कका।" त कस जी, पउरो आए रहेन तभो आठवीं पढ़त हंव कहत रहे। "नहीं, एसो घलो पढ़त हंव, उहीच ला।" फेर बीते साल में पूछेन त आठवीं में हंव, त 3-3 साल ले आठवीं ले। तब एक झन सियान कथे, "नहीं, ये हिसाब लगा के पढ़त हे।" अउ माने कोई लाइन नहीं छूटना चाहिए, एके साल में माने कम परत हे टाइम ह, पाठ्यक्रम ह ज्यादा होवत हे, विषय वस्तु ह ज्यादा होवत हे, लेकिन 365 दिन ह कम होवत हे। नहीं, ये 3 साल में पूरा होई के तिसाला पूरा करत हे। अइसनो का काम के गा? तो सज्जनों, मद माने घमंड होथे, मद माने दारू होथे। घमंड में भी पांव बरोबर भुइयां में नहीं माढ़े, अउ मद माने दारू पिए के बाद भी आदमी पांव बरोबर भुइयां में नहीं माढ़े। विधायक मद भी होथे, सांसद मद भी होथे, त वो अलग मद हे। ठीक, समय के हिसाब से, प्रसंग के हिसाब से वो शब्द के अर्थ ह बदलथे। अइसे आय हो। तो घमंड में रावण बतइस, ये हो गया, वो हो गया। क्या हो गया? भाई दो लड़के राम लखन इस दंडक वन में आए हैं। हम राह एक सीता नामी सुकुमारी नारी लाए हैं। और दोनों राजकुमार कैसे हैं? अरे बांके हैं, लड़ाके हैं, गोया शमशीर उन्हीं की है। यो पंचवटी में रहते हैं, जैसे जागीर उन्हीं की है। मोरे इलाका म तो पूरा तहलका मचा दे। दो तपसी लड़कों ने वन में करनी इतनी बेहुदा की है, मारे हैं खर दूषण तीसरा और नकटी श्री सुपनखा की है। इस कारण पत्थर का जवाब अब पत्थर ही से देना है, नाक काटने के बदले पत्नी उनकी हर लेना है। इही विचार लगा के मैं ओकर पत्नी के हरण करके लंका ले आए, उही दिन ले शुरू हे। त रावण ल ते बात ल कई झन बताए रिहिसे गा, जेने दिन ले तें सीता ल लाए हस लंका म, तेने दिन ले शीत लहर चलत हे। हैं, नोहे शीत लहर, कांपत हे लंका के मन गा। एके ठन बेंदरा आए रिहिस रे, तेन ह दसगात्र करके गे हे। वो पूरा परिवार आही, दल के दल आही, त पूरा तेरही निपटा के आही, तइसे लागत हे। बरसी करके। हनुमान जी गे रिहिस, अकेला त नइ कर दिस, पूरा मातर नइ करे हे। त एके झन जाके मातर करे हे, अउ सबो झन जाके चातर करे हे। हो तो के? लखन श्री रामचंद्र की जय। त सूत के उठे रिहिस गा, कुंभकर्ण पिए पुआए नइ रिहिस बिचारा ह, प्रसंग के हिसाब से। हव, पिए पुआए नइ हे, अभी ईमानदारी से नइ पिए हो। भले सूत उठ के पिए हो, मुरसेरिये मारे रहय। भई, ओ पियत हे जी, हमला का तकलीफ हे? पइसा ओकर जात हे, चाहे ओकर बड़े भाई रावण के जात हे, हमर बाप के का जात हे? ठीक हे, मैं कोनो नइ कहंव झन पिए कर, अउ पिए कर घलो नइ कहंव मैं, पिए कर घलो नइ कहंव अउ झन पिए कर घलो नइ कहंव। मोर का जात हे भइया, मोला पीना च नइ हे, मोर भगवान जानथे मैं पीथंव धन नइ पीयंव तेला। ये तो पियत हन 12 महीना, हैं? असली रस ल, राम रस, भक्ति रस, ये रस ल पी ले। हाँ, त लव दुनिया को लव कोई रस, नकली रस पिए के जरूरत नहीं। वो रस मन ह उतर दे, ये ल पिए, त भवसागर ले डोंगा तर दे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। त पिए नइ हे कुंभकर्ण ह गा, बड़ा अच्छा बात बोलिस। बड़े भाई ले किहिस, गारी घलो दे हे, रामायण में लिखा हे। सठ, बता, इतना ताकत आ गे कुंभकर्ण में। ताकत काबर इतना आ गे, जेन बड़े भाई गाली दे के संबोधित करिस हो, जबकि भैया शब्द लिखा नइ रिहिस ए जगह। नहीं, सठ बोले हे, त ओकर करतूत ल सुन के सठ बोले हे। अउ हकीकत में बड़े भाई होए के बाद भी राजा रावण छोटे भाई के अतका फटकार ल सुने हे, त काबर सुने हे? त ओसने वो बूता करे हे, गलती करे हे, तेने दुनिया के सुनथे का? हाँ, वो दे, वो जात तेने हरे, नाक ऊंच करके जात तेने हरे। नइ कहिथे गाँव के लइका हे। ओकर छानी पांच ठन रखिया उही चोराए हे, टोरे हे, वो चुमड़ी जोरे हे, अउ सरगांव में बेचे हे, हैं? अउ काय बेचे हे? जात ले कूद कूद के फेंके हे। त हर आदमी उंगली उठा सकथे ओकर ऊपर, काबर अनुचित कर्म करे। जेन आदमी काहीं गलती नइ कर रहा हे, अरे तो सीना ठोंकथे, चल तें काकर करा लेगबे, कोन पंचायत, कोन अदालत में लेगबे, चल तें मोला कलेक्टर करा लेगबे। काबर वो गलती से नइ करे तो हारही काबर गा, झुकही काबर? काबर सत्य में वो खड़े हे, सत्य के नाम से अड़े हे। कारण कि सत्यमेव जयते, सत्य की सदा जीत होती है। सत्य कभी मरता नहीं, सत्य कभी झुकता नहीं, सत्य कभी पराजित होता नहीं। सत्य परेशान हो सकता है, लेकिन सत्य कभी पराजित नहीं हो सकता। त कुंभकर्ण ह बोले हे, वो राजा रावण सठ, जगत के अम्बा जगदम्बा के हरण करके तैं आज मोर करा रस्ता पूछत हस, त मैं काय रस्ता बताहूं? भर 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 बरत आगी में छलांग मारे हस, हैं? त पूरा लंकापुरी तो जरी गे, नइ जर गे का? 98% जर गे लंका। हनुमान जी आगी लगे त विभीषण के घर ह बांचे रिहिसे, अउ अशोक वाटिका बांचे रिहिसे, त दुए ठन ह बांचे रिहिसे। एकर सेती मैं कहात हंव 98% जर गे रिहिसे। त भर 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 आगी बरत हे, तेमा तैं कूदे हस, अउ पूरा शरीरो तोर लेसावत हे, लंका घलो लेसावत हे, त मोर करा तैं दवा पूछत हस। त पानी झलकहूं तेनो ह काज नइ करे, कहां काज करही गा? हाँ, बरत आगी म कूदे के पहिली मोला पूछे रहते, कूदंव ते नहीं कूदंव, तब कुछु रस्ता बताए रहते। अब बहिनी के नाक कान कटा गे, नाक कान कटा गे कहत हस। आदमी ल अपन काम से फुर्सत नहीं रहे। जबरन कइसे कोनो ककरो नाक कान ला काट दिही गा? हम तो 12 महीना घूमत हन। रोज के 1 बजे रात के, 2 बजे रात के, 3 बजे रात के घर जात हन। कल भी गए कुआं गांव अउ बछेरा ले, मुंगेली में बछेरा ले घर गए हन, फेर एदे आए हन। इहां लुट के जावत फिर खमरिया में अउ घर के जात ले कतका बजही ते। त कोनो ककरो जबरन नाक कान ला काट दिही का? अतका झन सियान मन बइठे हो। अउ ये जेन कथा होवत हे बेरा में, त इही बेरा ह तुम्हरे बेरा हे सियान मन के। दिया बत्ती लगही तहन ओ बेरा तुंहर नो हे, वो जवान मन के। अहो, अभी बेरा ह सुने के, रथिया कन्हा देखे के। महतारी मन बोलथे भई, तेन ल मैं बोलत हंव। हव, मोर पास ठोस सबूत रहिथे तब बोलथंव। काबर भारत के कानून ल सबूत चाहिए। कइसे? हाँ। लइका मन ल कहिथे घर में महतारी मन, "चलन जल्दी खावन बेटा, चलन जल्दी खावन, अरे घोरन पार दे तुमन ह, बढ़िया बढ़िया मंडली वाले आए," कहिथे। त हमन देखे सुने ल जाबो कहिथन, त कहिथे न, देखे सुने बर जाबो कहिथन, देखे बर घलो अउ, हाँ, सुने बर घलो। त गायन वादन प्रवचन ल सुनना हे, अउ कोन कइसना कइसना गावत बजावत हे, वो कलाकार मन ल देखना हे, ये भाव आयो। काबर घर म रहि के सुनबे त संतुष्टि नहीं होय। घर राखे बर होगे तेकर गा। कि का, कोन गांव टुली बइठे, भारी जोरदार लागत हे। उंकर गायन वादन इतना सुंदर हे, धीरे में चल जाके देख लेते उंकर मुंह कतका सुंदर हे। ठीक? माने जिकर गाना बजना अतका सुंदर हे, त वो कलाकार मन कितना सुंदर हे। त देख के सुनबे तो अलग भाव, अउ बिन देखे सुनबे तो अलग भाव। त इही बेरा हे, 4 बजे के बेरा हे, सियान मन के बेरा हे। तीर तखार के गांव वाले घलो मन ह आ सकथे अउ अंजोरहा जा सकथे। तेकर सेती मैं कहेंव गा, अभी के ह बइठे हो सियान मन, दाई ददा मन, ते ह सुने के बेरा हे, रथिया कन ह देखे के बेरा हे। कइसना कइसना मंडली आए हे अउ कइसना कइसना बाजा लाए हे, पेड आर्गन लाए हे धन नहीं लाए। नानचक लइका के दिमाग में घलो बइठे गा, पेड बाजना चाही, आर्गन बाजना चाही। कई जगह मोला पूछ देथे, गाड़ी के ऊपर में बइठे रहिथंव, त वो पूछ देथे, नान नान लइका मन ह, "पेड लाए हो गुरुजी? आर्गन लाए हो गुरुजी?" मैं कहिथंव, "नहीं लाएन बाबू रे, पेटे ल धर के निकले हन। पेड नहीं धरे हन, पेटे ल धर के निकले हन, जिहां खात परे हन।" सकेलत हन पइसा, सकला जही तेन दिन लेबो, अउ लेबो का, सबले पहिली तोरे गांव लाबो अउ बजाबो। सियावर रामचंद्र की जय। माने मोला ये लगिस कि वो लइका के नजर में पेड आर्गन होना चाहिए, तो रामायण से कोई लेना देना नहीं है, झमाझम बजना चाहिए। ओती कोन कांड चलत हे, का प्रसंग चलत हे, ओकर से कोई लेना देना नहीं है। बहुत परिवर्तन होवत जात हे रामचरित मानस के प्रस्तुति हे। हाँ, बहुत, काबर गाने वाला खुद ही अंधियार में है, तो दूसर ला अंजोर काय दिही? ठीक। सियावर रामचंद्र की जय। सुनि दसकंधर बचन तब, कुंभकरन बिलखान रामा। सुनि दसकंधर बचन तब, कुंभकरन बिलखान रामा। जगदम्बा हरि आनि अब, सत चाहत कल्याण रामा। जगदम्बा हरि आनि अब, सत चाहत कल्याण रामा। राधे गोविंदा मन भज ले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा। तिलक लगाए। मोर मुकुट सिरजन बनमाला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। वृंदावन की कुंज गलिन